हे, हे, हे। का हो गे? कैसे अतके दार पसीना फूटे ठंडी के दिन म रे? अरे भाई, कुकुर गुल फेंक दे हमन खोल के, जाने? तो तैं अगर का करत घाम म खड़े खड़े? भाई। हाँ। मैं न हई, बनेच मोटू हो गे हाँ। हाँ। त घाम म न हई, हाँ। अपन शरीर ला सुखोत हाँ। नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप मन के आपके अपन चैनल सीजी शॉर्ट म। संगवारी हो, लगातार आप मन के संग म मैं रिएक्शन वीडियो कॉमेडी के लगे रहथंव। तो आज के नया रिएक्शन वीडियो चले बर करथन नरेंद्र भैया के, नरेंद्र सरकार के नया वीडियो है भूरी टूरी के जलवा। तो आप मन ला कैसे लगही वीडियो, आप मन मोला कमेंट करके जरूर बताहा। चला वीडियो स्टार्ट करबो। एखर ओरिजिनल वीडियो के लिंक आप मन ला वीडियो के डिस्क्रिप्शन में मिल जाही, एकर ओरिजिनल जाके जरूर चेक कर ला। तो चला वीडियो के रिएक्शन कैसना लगही आप मन ला दिखाने वाला हूँ। तो चला वीडियो ला स्टार्ट करथन। CG 11 king. मजा आथे उनके। कौन है ये? कहाँ से आते हैं ये? हे, हे, हे। का हो गे? कैसे अतके दार पसीना फूटे ठंडी के दिन म रे? अरे भाई, कुकुर गुल फेंक दे हमन खोल के, जाने? हाँ। अब फेंके ना भाई, तो हाँ। नहाए का दे, हाँ। तो कपड़ा सुखो तो दांग नहीं हमारा तेकार बा। कितने तेजस्वी लोग हैं हमारे। कितने तेजस्वी लोग हैं, सही बात है। काय? ओ तो अपन कपड़ा ल घाम म सुखोथे खड़े खड़े। हाँ। तो तैं अगर का करत घाम म खड़े खड़े? खड़े खड़े। भाई। हाँ। मैं न हई, बनेच मोटू हो गे हाँ। हाँ। त घाम म न हई, हाँ। अपन शरीर ला सुखोत हाँ। एक से क्वालिटी है मन के। हाँ, करत है। गरिला गा। शाबाश बेटा। हाँ भाई, एक ठो बात पूछंव। पूछ ना। एमा तो मछिया दिखात नहीं, त काला धरत हस तैं? अरे पगला, ये अंदर के बात है, तैं नहीं समझस। त हमन तो अंदर में चड्डी पहिनथन भाई। ऐसे का धरत हस, बता ना। मैं हर एमन हाँ? बेंचा धरत। काय मुंह ला फोड़ तो दिस, जा कही ओकर बाबू ला। हरे, हरे, हरे। हाँ। कैसे हो गे, अतके कन खून कैसे निकलत हमार घर सफा भर के तोर खून म रे? अरे भाई, का बताओं यार, मोर डौकी के दुख म ना। हाँ। मैं बेंचा धरे चल दे रहे। बेंचा धरे? का करबे सारा? तो मच्छी सच्छी मिलत नहीं है भाई रे, अउ ना सुने रहे हमर बबा बतात रहिसे भाई। हाँ। कोई ना बेंचा धर के लानबे, हाँ। अउ रांधबो मीट मसाला में कुकरी से मिठाथे का। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। सारा कहीं के। तो ना एक झन ना टूरा ही जाने, हाँ। अब का बक मारे के चालू सारा कर दिस भाई, मुंह ठान तो चुप भाई, चुप, चल हॉस्पिटल जाबो, चल रे। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे। चलो, चलो, हॉस्पिटल। ये दे आगे। का हो गे रे? कहाँ जाथा रे? का हो गे रे? कहाँ जाथा रे? भाई, एकर मुड़ फूट गे, डौकी के मरान म जात हॉस्पिटल लेके जहाँ। डौकी के मरान। हॉस्पिटल? हाँ। हॉस्पिटल मत लेग भाई तैं, हाँ। का बा भाई? हॉस्पिटल पूरा भीड़ चलत हे। भीड़? भीड़ चलत हे। का बा भीड़ चलही? कुकुर मन के ना है, जेचकी होथे, पूरा भीड़ चलत हे। ये हाथ हो गया हल्का। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया ना। आँखी ले बंद कर दे सकत। ये जवैया ले जाता मोला साथ मा। अरे, मैं कोन हरे, मैं कोन हरे? कुत्ता है तू, कुत्ता। तो भाई दुश्मन बता ना, तो भाई दुश्मन है मैं। दुश्मन अस दुश्मन। गजब बेइज्जती है। तो गजब भाई, अरे बेइज्जती। दुश्मन है कहा टोली के हैं कि धर धर रो दाई, धर धर आंसू। तो भाई, तुम्हारा उसमें काला कष्ट है रे, भाई। तई तो का दुश्मन कहा था, दुश्मन कह के तई छे तो कहे हस। तो दुश्मन का सलाह देगा बका पे, सुन ना। तनी चाह तो कोई तो भाभी रहे रे। बिहा करबे, चल लड़की देखे जाबो, चल। अभी ते जाबो, चल। बिहा कर दे वो, बिहा कर दे दाई मोला, बिहा कर दे बुआ। ओसना नहीं रे, मैं चाहत हाँ। तो कोई सहेली मोला सेटिंग कर दे। हरामी हो। सहेली। कर देना रे, कुछ तो सहेली ला रे, कुछ। सेटिंग कर दे, लेकिन 10 देना। 10, बस। बस। धारे हाँ। धरे, धरे दे। धार। हाँ, हाँ, हम सेटिंग करवा दे। कर। इच करा, मैं इज्जत दात हाँ। दा। इज्जत जा, जा। बे। हाँ। दादा, हमर बहिनी मोर गर्लफ्रेंड लाही। बहिनी काम तो कोन काम आही? अरे, बहिनी के गाँव दाई, बहिनी बजावा वो। बहिनी बजा। गा सेटिंग लगते हैं इस। ए तो एकदम मोर बेस्ट सहेली लेके आए हैं। दादा, दांत छैन बाहर निकले, मोर बेस्ट ऑफ सहेली कहाँ थे? बाहर। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये लोग? दादा, दांत निकले हो। का हो गे भैया? अब रितु मोर गर्लफ्रेंड आने कहे हे। हाँ। सेटिंग कर दो जी कहे। हाँ। तो दांत खसखस निकले, हमर बेस्ट फ्रेंड हे कह दे। बता दो, महूँ ल देखन दे। देख, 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 देख। हाँ, बेचारी ल बढ़िया तो हे। दांत निकले बाहर। निपोर ला दांत निकले हे, डॉक्टर के लेगबो अउ सरिया दांत में बंधवा देबो, त वही दे अंदर चल दिही गा। चला, ए जगह एक झन बैठा। गेम चलत हे एकदम। ओती मुंह करके, एती मुंह करके, हाँ। हाँ, एक झन ए जगह, एती, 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 एती मुंह करके। ओए होए, मेरी जान, क्या बात है। हिमेश। खो-खो चलत हे, खो-खो। तैं एमेर, एमेर बैठ। हाँ, ठीक, ठीक, बढ़िया। मोला पदासी लागत हे का, पाद दे बलवा मा। पहली नहीं आ सके, पाद के। ले भाई, जान में पाद। हाँ, चल, एती मुंह करके। कै झिन हो गया? अउ कै झिन बाँचा? एक, दू। कुकु लड़ा छू। उसने नहीं कहा रे। चल, एक झिन ए जगह। चला, बैठा ए जगह। महूँ ल मुतासिन लागत हे। मुतासिन लागत हे, अभी मुतासिन। चल, बैठा, बैठा। छोड़ के गुंडागर्दी शरीफ तू बन क्यों ना जाता। खो, खो। खो। उठना रे। उठ। खो, खो। खो। उठ ना सारा रे। बने कना रे। खो। मोर फोन ला धो। कैसे कैसे गोठियाई टुरा। शाबाश बेटा। मोर जीव ला धकधकाई टुरा। हाय, हाय। हाँ, एक खेल खतम हो गे ना? हाँ। अब बतावा, का खेल खेलबो? खेलबो ना, गोड़ा थोड़ा कुदाउल। ए, नहीं मजा आए। रुका। आ गया, आ गया, आ गया। स्वागत तो करो। का रुक रे? पहले झुक सारा। झुक। का झुक रे? आर राजकुमार फिल्म देखे कि नहीं देखे यार? ना, नहीं देखे हन। वो फिल्म ला डबल चलाथे, का कथे ओला? राजू भाई। राजू भाई। राजू भाई, मैं राजू भाई बन गया, हाँ। अच्छा। एक गेम में डबल चलना चाहिए, मैं भी खेलना गेम ला कैसे खेलता है। हाँ। चल तो चला बेटा। शुरू ऐसे करी। हाँ। चला दे भाई, चला दे, तो पाँच बार भाई, मैं भी खेलना चाहते, खेल ला। नहीं, नहीं, बैठा दे, चल, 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 चल। चल, चल। हीरो बन दे यार। रुको जरा। सबर करो। खो। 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 का? मर गे साला, कहाँ भाग गे रे? हाँ गा भैया, ओ सारा हाथ बाएं आदमी का। कैसे? पादी से निकल गिस होही दूधा ना। साला बड़ा हीरो बन के आ रहिस हे। का कहत रहिस हे? राजू भाई। राजू भाई। सब ला जानथँव कहत हे। सारा। हाँ यार, अब वो हाग डरे तो बाथरूम में पानी वानी पाए का? नहीं, नहीं, पानी हवय बाथरूम में। नहीं लावे। इंतजार करा गा। करा, करा इंतजार। आते छोही कहाँ आते जाही? छोही। लेकिन वो आही कतका बेर आही यार, गऊ के अतके बेर होगे। साला गिस त गिस कहाँ? ये शक्तिमान, शक्तिमान का सुढ़िया आग नहीं सारा। का? एकदम स्पीड में गिस, बूम। हाँ, गुंडा घलो गिरिस हे। ओकर शरीर में कार के इंजन लगे हे गा, बड़ स्पीड वाला हे। ए, तब बूम करत गिस नहीं? त? आथे, आथे का। ए। तुझे देखा तो ए जाना सनम। सनम। और गरम चाय पीने से जीभ जरता है सनम। जीभ जरता है। भाई, जात में खो जाना है मोला। साग चुरत हे, दाल हे। हे, कैसे भाई, कहाँ गे रहे अतकी स्पीड में? तुमन, आई? तैं सारा खो खेलथस रे, उसने भागथे कोन हो? हाँ। ए तो खो कहिस ना, हई? हाँ। हाँ। तो मैं घर ले सब्जी खो के आए हाँ। दिखा। अच्छा। सब्जी खो के आए। कहाँ पहुँचे? अरे, कहाँ जाबे सर्रा? चल, ओती खेलबो भर्रा। भर्रा। 100 झी के बीच में मैं तोला चिन्ह के। 100 झी के बीच में तोला मैं चिन्ह के। हाँ। अउ पूरा घाम में करिया गे हस। तोला जरूरत हे क्रीम के। क्रीम। का क्रीम के? बोरोप्लस लगा लेबे। बोरोप्लस। सुन ना। हाँ। ओ पारा म छट्ठी होथे रे। हाँ। त माल वाला आए कि नहीं आए? मुझे नहीं पता है, मुझसे मत पूछो ना। हाँ, त ओती कहाँ जात रहे? ओतके सर्रा बता दो। वो जानथस, मोर वाली हे, वही भूरी टूरी। हाँ। वो 20 साल जानथस, विदेश में रहिस, अभी आए हवय। 20 साल। अरे, तोला तो 19 साल चलत हे रे। त 1 साल पेट में रहिस हे। ले भाई, जा। जा, जा। सुन ना, काय हे? दन तो बोल में। हाँ, तेल नहीं हे रे। तेल नहीं हे। आ, भूरी टूरी। भूरी टूरी ये दे। कैसे रे टुरी गे रहे विदेश, उहाँ का देखे पात रही, इहाँ देख हमर छत्तीसगढ़, ओती देख गरवा चरत हे, एती देख शेर भालू चरत हे। शेर भालू चरत। ओती देख तोर हीरो बाबू आत। आगे, आगे। दू झी के बीच में है, हाँ। तीसरा आथे, हाँ। त रिश्ता टूट जाथे। ते भाग रे। भाग रे। हाँ, हाय। ई गल गिरीस आवा हा। हाँ। त कैसे ते विदेश गे रहे? हाँ। तो वहाँ बढ़िया बढ़िया कछु खाए पिए पात रहे कि नहीं पात रहे? सब खाए पिए पात रहे, लेकिन बोरे बासी नहीं खाए पात रहे। तैं आबे ओ दिन हमर घर वो। हाँ। बोरे बासी संग मा खवा तोला वो पताल चटनी। ले ना, ओकर दिन आहा है। हाँ, अबे, सुन ना। हाँ। नमक ले आन दे, हमार कम हवे नमक। हाँ, वो ले आन है। ले आन दे ना। हाँ। हाँ। सुन ना, तो वहाँ रहत रहे, का करत रहे? मैं वहाँ डांस करत रही। जानथस नाचे? हाँ। चल, नाच के बता मोला। चल, आ ना, वही अंगत बता, हाँ। चल तो। चल। अभी मजा आएगा ना भिड़ू। गिर जात हँव ना। अब एती कहाँ लेगबे? एती बड़े मंच नहीं पा, छोटे मंच म नाचत हे। विदेश थोड़ी बड़े बड़े मंच रथे। ले तो मैं विदेश लाए हँव, त गाँव म रह का उखाड़ डारेस नहीं, पर चल तो बता महूँ ला। कर देना औकात वाली बात। औकात वाली बात कर दिस का। सिंगर ना। यूट्यूब चैनल सीजी के सर्च करके देखबे। जबर सिंगर ना मैं। मजा मैं गाथँव ना है। त पब्लिक मन ना नाचथे, अउ पैसा मोर पर फेंकथे। जबर सिंगर हस तैं? हाँ। चल तो कोठा बढ़िया से गाना गा चल। आ त पैसा मत फेंक भाई। हाँ, नहीं फेंको, चल। ये सेमा फूले लाली, ये गोड़ हाथ पिरियाली। पिरियाली। का गोड़ हाथ पिरियाली नहीं पोटा? गजब बेइज्जती है। अरे, जब शरीर मन है, हाँ। खून की कमी होथे, हाँ। तो गोड़ हाथ पिराथे। हाँ। ये बड़ी अच्छी बात कही आप। अच्छी बात कही आप। अउ आगे सुनते हैं। हाँ, चल सुना। मजा ही। ये सेमा फूले लाली, या गोड़ हाथ पिरियाली। पिरियाली। फोन ऊपर फोन करथे टूरी मतवारी। फूले पियर पियर सेमर फूले लाली। एती पब्लिक मन पैसा फेंका के कहत हवस। एती चप्पल ल फेंक फेंक के मारत हे झोलटू राम कहि के। सुन ना। हाँ का? मोला झोलटू राम बना दे। लेन भाई, ते नाच रे, नाच रे, कतको नाच, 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 नाच। मैं नाच दहा ना, त तोर दांत ह ना 6 इंच बाहर निकल जही। 6 इंच। ओतके हंसी ही मोर तो डांस में। हाँ, ता? हाँ। चल नाच तो, चल महूँ हंसिया चल। जा। चल नाचा? हाँ, चल जाओ। चल नाच। वाह, विदेश में सीख के आए लगा। 6 इंच बाहर आ गई दांत। एक से एक कॉमेडी मन के। मर गे साला, दांत राक्षस नियर निकल गे रहिस। आज बात साला। गए। मर गे साला, तोर दांत ह जबर निकल गे। भले होही रे बवंडर तोर गाँव में। तै चूड़ी रे पहिले वो मोर नाक के। तो संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस? आप मन वीडियो ला लाइक कर दवा, कमेंट करके बताहा वीडियो कैसे लगिस, कितना ज्यादा अच्छा लगिस कॉमेडी हा। अउ मिलबो असने नया नया रिएक्शन वीडियो के साथ मा, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।